एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमें बनाए गेदे संसद भवन गी अज्ज राष्ट्र गी समर्पित कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली संसद गी नमीं नियति कन्नै इक नमीं कोशश दस्सेआ। मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें पानी गी बचाने दी लोड़ गी दोहराया ते सरबंधै च लोकें दिएं कोशशें पर लोऽ पाई। ते जम्मू च सैलसफा गी बढ़ावा दिंदे होई नगरोटा कश जम्बू चिड़ियाघर गी कल आम जनता आस्तै खोली दित्ता जाग। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमें बनाए गेदे संसद भवन गी अज्ज बडलै राष्ट्र दे निमित्त लाया। श्री मोदी होर बडलै तकरीबन 7 बजियै 20 मिंटें पर नमें संसद भवन पुज्जे ते महात्मा गांधी हुंदी प्रतिमा पर फुल्ल चाढ़ियै उनेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती। प्रधानमंत्री होरें अधीनमें कन्नै नमें बनाए गेदे संसद भवन च प्रवेश कीता ते लोकसभा अध्यक्ष ओम बिरला हुंदे कन्नै नमें संसद भवन च सैंगोल गी स्थापित कीता। हवन करने परैंत सैंगोल गी नमें संसद भवन च स्थापित करने मगरा श्री मोदी होरें पट्टिका थमां पर्दा गुआड़ियै नमें संसद भवन दा उद्घाटन कीता। एह्दे परैंत प्रधानमंत्री होरें नमें संसद भवन दे निर्माण च शामल लोकें गी सम्मानत बी कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते लोकसभा अध्यक्ष होरें सर्वधर्म प्रार्थना सभा च बी शिरकत कीती। इंदे अलावा केंद्री कैबिनेट मंत्री अमित शाह, डाक्टर जितेंद्र सिंह, राजनाथ सिंह, अश्विनी वैष्णव, अनुराग सिंह ठाकुर, डाक्टर मनसुख मांडविया, प्रहलाद जोशी ते बीजेपी दे अध्यक्ष जेपी नड्डा बी सर्वधर्म प्रार्थना सभा च शामल होए। इस ऐतिहासिक मौके पर श्री मोदी होरें दपैह्‌री लै 75 रपें दा इक यादगिरी सिक्का ते डाक टिकट जारी कीता। नमां संसद भवन आत्मनिर्भर भारत दी भावना दा प्रतीक ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे नमें भवन दे कम्में दा नींह पत्थर 10 दिसंबर 2020 गी रक्खेआ हा। नमां संसद भवन 65,000 स्क्वायर मीटर च बनाया गेदा ऐ। एह्दे त्रिकोणी आकार दा मकसद जगह दे बद्ध शा बद्ध इस्तेमाल गी यकीनी बनाना ऐ। लोकसभा हाल च 888 सीटां न ते एह् राष्ट्रीय पक्षी मोर दी थीम पर आधारित ऐ, जिसलै के नमें संसद भवन दी राज्यसभा च 384 सीटां न ते एह् राष्ट्रीय फुल्ल दे थीम पर आधारित ऐ। नमें संसद भवन दा उद्घाटन करने मगरा उत्थुआं अपने पैह्ले संबोधन च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं संसद गी नमीं नियति कन्नै इक नमीं कोश्ट दस्सेआ। उनें आखेआ जे जिसलै भारत अग्गें बधदा ऐ ते दुनिया अग्गें बधदी ऐ। श्री मोदी होरें टिप्पणी कीती जे संसद दा नमां भवन भारत दे विकास दे कन्नो-कन्नी समूलची दुनिया दे विकास दा बी आह्वान करग। नमें संसद भवन दे लोकसभा हाल थमां राष्ट्र गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें जोर देइयै आखेआ जे एह् इक इमारत गै नेईं, सगुआं आत्मनिर्भर भारत दे 140 करोड़ भारतीयें दी आसें, मेदें ते सुखनें दा अक्स ऐ। उनें गलाया जे एह् दुनिया गी भारत दे संकल्प दा सनेहा देने आह्ला लोकतंत्र दा मंदर ऐ। प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर जोर पाया जे अज्ज हर भारतीय नमें संसद भवन गी दिक्खियै मानै कन्नै भरोची गेआ ऐ। ये सिर्फ एक भवन नहीं है, ये 140 करोड़ भारतवासियों की आकांक्षाओं और सपनों का प्रतिबिंब है। ये विश्व को भारत के दृढ़ संकल्प का संदेश देता हमारे लोकतंत्र का मंदिर है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज दपैह्‌री लै संसद सदस्य दे तौरा पर लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ते होर दूए मंत्रियें कन्नै नमें संसद भवन दे लोकसभा कक्ष च पुज्जे। समारोह दी शुरुआत संसद दे सभनें मिंबरें, बक्ख-बक्ख राज्यें दे मुक्खमंत्रियें ते होर दूए मन्ने-परमन्ने दे लोकें पासेआ राष्ट्रगान गाने कन्नै होई। राज्यसभा दे उपसभापति हरिवंश होरें नमीं संसद च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ हुंदे सनेहें गी पढ़ेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नौजवानें च इक भारत श्रेष्ठ भारत दी भावना गी बल देने आस्तै युवा संगम दिएं नूठियें कोश्टें दी सराहना कीती। अज्ज आकाशवाणी थमां प्रसारित मन की बात कार्यक्रम च राष्ट्र गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे देसै दी एकता ते बन्न-सबन्नता गी ध्यानै च रखदे होई शिक्षा मंत्रालय ने एह्दी पैह्ल कीती ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे युवा संगम दा मकसद लोकें बश्कार आपसी संपर्क गी बढ़ावा देना ते देसै दे नौजवानें गी आपूं च घुलने-मिलने दा मौका उपलब्ध करवाना ऐ। साथियों, भारत की शक्ति इसकी विविधता में है। हमारे देश में देखने के लिए बहुत कुछ है। इसी को देखते हुए एजुकेशन मिनिस्ट्री ने युवा संगम नाम से एक बेहतरीन पहल की है। इस पहल का उद्देश्य पीपल टू पीपल कनेक्ट बढ़ाने के साथ ही देश के युवाओं को आपस में घुलने मिलने का मौका देना। प्रधानमंत्री होरें पानी गी बचाने दी लोड़ पर जोर पाया ते इस बक्खी कीते जा करदे कम्में पर लौ पाई। उनें गलाया जे बिजन पानी दे कुसै माह्नू जां देस दा विकास मुमकन नेईं होई सकदा। श्री मोदी होरें आखेआ जे इस चुनौती गी दिखदे होई देसै दे हर जिले च 75 अमृत सरोवर त्यार कीते जा करदे न। हम सब ने एक कहावत कई बार सुनी होगी, बार-बार सुनी होगी, "बिन पानी सब सून।" बिना पानी जीवन पर संकट तो रहता ही है, व्यक्ति और देश का विकास भी ठप पड़ जाता है। भविष्य की इसी चुनौती को देखते हुए आज देश के हर जिले में 75 अमृत सरोवरों का निर्माण किया जा रहा है। हमारे अमृत सरोवर इसलिए विशेष हैं क्योंकि ये आजादी के अमृत काल में बन रहे हैं और इसमें लोगों का अमृत प्रयास लगा है। आपको जानकर अच्छा लगेगा कि अब तक 50,000 से ज्यादा अमृत सरोवरों का निर्माण भी हो चुका है। श्री मोदी होरें आखेआ जे 4 जून गी संत कबीरदास हुंदी जयंती मनाई जाग। उनें गलाया जे कबीर हुंदे पासेआ दस्से गेदा रस्ता, उंदियां सिक्खेआं अज्ज बी उन्ना गै महत्व रखदियां न। श्री मोदी होरें आखेआ जे संत कबीर होरें समाज गी बंडने आह्लियें कुप्रथाएं दा विरोध कीता ते समाज गी जागृत करने दी कोश्ट कीती। कुछ दिन बाद 4 जून को संत कबीरदास जी की भी जयंती है। कबीरदास जी ने जो मार्ग हमें दिखाया है, वो आज भी उतना ही प्रासंगिक है। कबीरदास जी कहते थे, "कबीरा कुआं एक है, पानी भरे अनेक, बर्तन में ही भेद है, पानी सब में एक।" यानी कुएं पर भले भिन्न-भिन्न तरह के लोग पानी भरने आए, लेकिन कुआं किसी में भेद नहीं करता। पानी तो सभी बर्तनों में एक ही होता है। प्रधानमंत्री होरें गलाया जे 21 जून गी विश्व योग दिवस दे आयोजन आस्तै देश-विदेश च त्यारियां चला करदियां न। श्री मोदी होरें कार्यक्रम मन की बात दी 100मीं किश्त गी लोकें थमां थ्होए दे हिरख प्रेम बक्खी आभार प्रगट कीता। अज्ज दे मन की बात कार्यक्रम पर इक विशेष गल्लबात साढ़े इस्सै चैनल पर रातीं 10 बजियै 30 मिंटें पर प्रसारित कीती जाग, जेह्दे च साढ़े विशेष परौह्ने मन्ने-परमन्ने दे रंगकर्मी ते मॉरिशस ते दक्खन अफ्रीका च भारत दे सांस्कृतिक राजदूत रेही चुके दे पद्म श्री बलवंत ठाकुर होर होङन। इंदे कन्नै गल्लबात करङन जगमोहन शर्मा। चेता रक्खेओ, अज्ज रातीं 10:30 बजे। प्रधानमंत्री हुंदे मांहवार कार्यक्रम मन की बात दी 101मीं कड़ी गी देसै दे होरनें हिस्सें आंगर लखनपुर च बी बड़ी बद्ध गिनतरी च ग्रामीण महिलाएं ते होरनें लोकें सुनेआ। महिलाएं गी दुआर कर्जे उपलब्ध करोआने आह्ले वुमेन क्रेडिट कोआपरेटिव लिमिटेड दियां प्रधान संजीता डोगरा ते सहकारी समिति दियां मैंबर इस मौके उत्थै मौजूद हियां। महिलाएं मन की बात कार्यक्रम च गैह्री दिलचस्पी दसदे होई इसी ध्रोइयै सुनेआ। संजीता डोगरा होरें दस्सेआ। आदरणीय प्रधानमंत्री जी से यही कहना चाहती हैं ये बहनें कि इस क्रेडिट कोऑपरेटिव लिमिटेड को बैंक बनाया जाए, जो कि महिलाओं का ही बैंक हो, जहां पर महिलाएं ही काम करें, महिलाएं ही अपना डिपॉजिट करें। तो ये बहुत सालों से पुरानी डिमांड है बहनों की। तो मैं सभी बहनों की ओर से आदरणीय प्रधानमंत्री जी से यही निवेदन करती हूँ कि जो इन बहनों की सालों पुरानी डिमांड है कि भाई कोऑपरेटिव लिमिटेड को, इसको बैंक बनाया जाए महिलाओं का। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ ते बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू च सैलसफा दी समर्थ गी बढ़ावा दिंदे होई जम्मू शैह्रा दे बाह्रले इलाके नगरोटा कश बनाया गेदा जम्बू ज़ू कल 29 मई गी आम जनता लेई खोली दित्ता जाग। जम्मू शैह्रा गी बसाने आह्ले राजा जाम्बू लोचन हुंदे नांऽ पर बनाए गेदे इस चिड़ियाघर च मसनूई झरना ते जनौरें दिएं 27 मशहूर प्रजातिएं गी रक्खेआ गेदा ऐ, जिंदे च रॉयल बंगाल टाइगर, एशियाई बब्बर शेर, तेंदुए, भालू ते मगरमच्छ बगैरा शामिल न। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क पर नगरोटा इलाके च 3200 कनाल जमीं पर बनाया गेदा एह् चिड़ियाघर उत्तरी भारत दा सब्भनें शा बड्डा चिड़ियाघर मन्नेआ जा करदा ऐ ते एह् जम्मू कश्मीर ते कटरा च श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा पर औने आह्ले सैलानिएं लेई मुक्ख आकर्षण दा केंद्र बी होग। मौजूदा समें च 1200 कनाल जमीं पर ढांचा खडेरी दित्ता गेदा ऐ ते बाकी दा हिस्सा होर विस्तार आस्तै रक्खेआ गेदा ऐ। चिड़ियाघर च बच्चें आस्तै इक मनोरंजन थियेटर ते पार्क दे अलावा सैलानिएं दी स्हूलत आस्तै बैटरी कार दी व्यवस्था बी होग। पैह्ले हफ्ते दौरान चिड़ियाघर च दाखल होने दी कोई टिकट नेईं होग। सैलानिएं गी आकर्शित ते चिड़ियाघर गी मशहूर करने आस्तै पैह्ले हफ्ते दौरान चिड़ियाघर च दाखल होने दी कोई बी टिकट नेईं लैती जाग। जम्मू कश्मीर च अज्ज रिक्टर पैमाने पर 5.2 तीव्रता आह्ले भुंचाल दे झटके मसूस कीते गे। अधिकारिएं दस्सेआ जे भुंचाल दा केंद्र अफगानिस्तान दी सरहद हा ते एह् 220 किलोमीटर दी गैहराई च हा। चश्मदीदें दा गलाना ऐ जे भुंचाल दे झटके घाटी दे लोकें गी घरें शा बाहर निकलने लेई मजबूर करी दित्ता। जम्मू च बी भूंचाल दे झटके मसूस कीते गे, अजें तोड़ी भूंचाल करी कुसै बी चाल्ली दे जानो-माल दे नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। ज्येष्ठ अष्टमी दे मौके मनाया जाने आला सालाना खीर भवानी मेला पूरी धार्मिक श्रद्धा ते जज्बे कन्नै अज्ज गांदरबल, कुपवाड़ा, अनंतनाग ते कुलगाम च ते माता खीर भवानी मजगाम दे मंदरै च लग्गा करदा ऐ। प्रशासन ते सुरक्षा बलें यात्रा गी अमन, रमानदारी ते सुचारू ढंगै सिर तोड़ चाढ़ने लेई लोड़चदे बंदोबस्त कीते दे न। इस ब'रे देस-विदेस थमां अंदाजन 60 थमां 70,000 कश्मीरी पंडितें दे सालाना मेले दौरान घाटी दे पंज मन्ने परमन्ने दे मंदरें च दर्शन करने दी मेद ऐ। जम्मू दे भवानी नगर, जानीपुर ते जगती च माता खीर भवानी दे मंदरै च बी बडलै मूंह न्हेरे थमां गै माता दे भक्तें दा औना जाना लग्गे दा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बी लोकें, खास करी कश्मीरी पंडितें गी खीर भवानी मेले दियां मबारखां दित्तियां। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें ज्येष्ठ अष्टमी दे मौके पर लोकें गी शुभकामनां दित्तियां। श्री सिन्हा होरें अपने सनेह च पवित्र ध्याड़े दी लोकें ते टकोह्दे तौर पर कश्मीरी पंडित समुदाय दे भैनें भ्राएं गी मबारकबाद दित्ती। उनें लोकें गी सुख समृद्धि ते अमन रमानदारी लेई माता खीर भवानी मंदरै च प्रार्थना बी कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर अज्जै थमां पच्छमी अफ्रीकी देश नाइजीरिया दे त्र'ऊं दिनें दे दौरे पर जा करदे न। ओह् कल नाइजीरिया दे नमें चनोए दे राष्ट्रपति बोला अहमद टिनुबू हुंदे कन्नै उंदे शपथ ग्रहण समारोह च शामिल होङन। एह् कुसै बी भारतीय रक्षा मंत्री दा पैह्ला नाइजीरिया दा दौरा होग। नेपाल दे प्रधानमंत्री पुष्प कमल दहल प्रचंड प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे साद्दे पर 31 मई थमां 3 जून दे बश्कार भारत दे अधिकारिक दौरे पर होङन। भारतीय यात्रा दौरान नेपाल दे प्रधानमंत्री राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ हुंदे कन्नै बी बैठक लाङन। ओह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै भारत ते नेपाल बश्कार दपक्खी सांझेदारी कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख खेतरें गी लेइयै विचार विमर्श बी करङन। आईपीएल क्रिकेट च गुजरात टाइटंस अज्ज अहमदाबाद दे नरेंद्र मोदी स्टेडियम च चेन्नई सुपर किंग्स कन्नै फाइनल मैच खेडोग। गुजरात टाइटंस नै जंदे शुक्रवारें अहमदाबाद दे नरेंद्र मोदी स्टेडियम च दूए क्वालीफायर मैच च मुंबई इंडियंस गी 62 रन कन्नै हराइयै फाइनल च अपनी थाह्र पक्की कीती ही। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।